छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके फिर से एक नया ब्लॉग में। संगवारी हो, अभी शाम हो गए हे अउ आज तो मैं सेंटर भी नहीं गए हवा। अउ अभी संगवारी हो, मैं दूध चुटे आए हैं आज बहुत दिन बाद अउ घूमत हूँ। तो चलो बने रहो ब्लॉग में, ब्लॉग के शुरुआत करथन कंटिन्यू। संगवारी हो, पीछे ले मैं धूप आथे बा, मैं रेंगत रेंगत जात हूँ भूरी मन घर। मोर ठिकाना कती। हाव हाव हाव, चलो बने रहो ब्लॉग। ठंडा फूल में देखे गे रहेन का संगवारी हो। अरे भूरी, मैं हूँ। चला तुम कैसे अंधियारा? संगवारी हो, बैठे भूरी हा। अभी जस्ट हमन ना होम टूर के भूरी के ब्लॉग शूट करे हन ये घर के। मैं अपन बैक कवर ला निकाल के ही हमेशा ब्लॉगिंग करथा। काबर बताऊं, बैक कवर में ना छिप जाथे। दाई अपन साड़ी मन ला मोड़ मोड़ के एती टांगत हे। अउ इला मैं टांगत रहे दाई, अभी जस्ट आ कैसे ल हो, मैं ऐसे हो खसकत नहीं रिस हवय। सही तो। ए रे संगवारी हो, बहुत टाइम के आए हैं। ए कोन आए हे वो? कहाँ? नहीं, नो, नो, चिखला, ए दुकान में रहे हवय सामान। अरे आजकल ना संगवारी हो, हमर गांव में ना बहुत पुलिस आथे। एक दिन में तीन पे चार पे आथे पुलिस हा। त हमर गांव ना अभी कुछ ऐसे हादसा होए, तेकर चक्कर में ना हमर मोहल्ले में होए, त आथे संगवारी हो दू तीन पे पुलिस हा, ऐसे चक्कर मार के आथे, अभी तक सुराग नहीं पता चले कहि के। ये मन कुछ भी बोला संगवारी हो, उनके बात में भरोसा मत करो। मर्डर हो गए है आजकल हमर गांव में, तभे ना आथे संगवारी हो, ती गर्मा थे यार। नहीं है, तेमा लेते हैं, पंखा ल बंद करके रखे हैं, से देख। पंखा में रहिबे तो मरना हो जाथे। कौन सा वाला है? बीच। हाँ, मोर कति घुमा ना। वो तो घूमते ही। घूम, हाँ, घुमा थे। एक दिन ओइले स्टॉप कर दे रहे। हाँ, पीछे ले हवा खात हूँ मैं, हाँ। पीछे ना। हाँ, एकदम पसीना पसीना हो गए रहे दादा, एक में कत्ता गर्मी लागत हे संगवारी हो। ए, बहुत गर्मी लागथे कहिके हमर कूलर ला, हमर पंखा चालू कर दे संगवारी। अधिकतर संगवारी हो, मैं ना उहाँ रहिथन अपन घर मा, तो मशीन चला हाँ ता, खाना पीना खा ता, हल्दी है ये टपके रहता मैं हाँ। तो तेकरे वजह से इहें के आनंद लेता मैं। भूरी टूरी बैठी। ये दाई काले, काले आथे जो? अभी चे खरीद के लाए हस तेने दाले? दुकान के रहे हस? हाँ। महू हा दाल ला लेके आ रहिस ना पापा हा, त महू पछिने रहे हवा। मोर पापा हा, वो डोकरा आइस ना, नहीं, नहीं, ओकरा एक बात रहिस का, पता नहीं कहाँ चली नहीं आत। खेत, हाँ, गइस होही खेत। अरे, तू पापा कहाँ दाल लाइस रे? अभी बंटी लगिस दाल। हाँ, पिछले बार ओ, आजकल नहीं कहा था, पिछले बार के दाल लेके आइस ना, तेला कहा था वहाँ। सुंदर दिखत हे दाल हा। हम 180 रुपया किलो वाला दाल खाथन संगवारी हो। वाह। 180 हो गए? हाँ। दाल के किलो? हाँ, ये 20 रुपया कम, 20 रुपया कम, 200 कम तो तेल आ जाथे कि ना दे? 180। हाँ, संगवारी हो, जब मैं ना छोटे रहे ना, तो मैं 80 रुपया, 85 रुपया में इसे लात रहे ना वो। मैं छोटे रहे ना, साइकिल में जावा संगवारी हो। छोटे रहे ना, 30 रुपया किलो में ना, ना। तो छोटे 30 रुपया किलो में। और देख, हमर देख, मोर देखते देखत में अभी 180 रुपया किलो हो गए दाल। दादा, दा तो आदमी खाए से नहीं सकी हो। 1 किलो दाल हा 4 साल होही, है ना? 2 किलो ला का कर रहे तो? ये तो 1 किलो कतका दिन जाही, सही बात है वो। कौन है, कका कहा थी? पाँच कतका दिन जाही, 4 साल तो होही जा रहे। हाँ, तो दूरी ना तक आए, तो तक आए नहीं। तो हमन नहीं खाया था, हमारी दू झन के रंधाथे, बंटी अउ करिया के दाल इहे रंधाथे संगवारी हो। मतलब सब्जी हमर ये बने रहे चाहे मत बने रहे, दाई मन के सब्जी बनना है ओमन के बांटा। अब मोर चेहरा झन देखा भैया, चितरी कबरी। हे, बढ़िया दिखत हे भूरी। और नाक में हो गए, आँखी में हो गए, चितरी कबरी। चितरी है। एकर ना इलाज शायद संभवतः नहीं है काय संगवारी। हाँ ना, कमेंट में बताहू तुम्हारे गाँव में दवाई मिलत होही, ठीक है? पहली तो रात में काय, तय दीदी ऐसे देखते भूरी, ऐसे देखेगा। तोर में तो सफा है, तो दाल है तो। थोड़ा थोड़ा कुछ कहीं हवा है, बाकी सब कुछ ठीक है भाई। कुछ नहीं है। थोड़ा कम रहते लेकिन बनाते। हाँ, रोज रोज खाते ना दाल भात। हाँ, दाल बनाथे, सूखा सब्जी बनाथे, अउ खाथे। कहाँ बोल दे? मुंगेली। अरे, हम कैसे दिखत हन, हमरा ध्यान बता। अच्छा दिखत हते हैं। मैं अच्छा नहीं, अच्छा दिखत कितनी दिखत है? चितरी कबरी दिखत है। गोरी होत हस भूरी, तैं जानस नहीं। दादा, कत्ता ठीक दिखत है, चितरी कबरी दिखत। पिछले साल हमन उहाँ गे रहेन, पेंडरी तालाब नहाए ला, ई दिन में नहीं गे रहेन। बहुत पहली गे रहेन, पता नहीं मोरो याद नहीं है कब गे रहेन तेन। लेकिन ना पेंड्री तालाब गे रहेन ना संगवारी, तो ओही कती ना सब कोई राहेल बोरिस हे, अत्ता राहेल बोरिस हे ओती बा बहुत ज्यादा मात्रा में। एमन अंडा लाए जाथे काय वो बंटी हुए चाचा? त ना ओती पूरा राहेल राहेल, ऐसे मन करतिस ना कि जाके मैं है ना चोरा चोरा के तोड़ तोड़ के आ जाऊँ। तिवरा राहेल इतना बोआइस हे, अउ ना मोला लगथे ना कि राहेल दाल के जो का बोलथे वो है ना रेट बढ़े हे, वो एकरे वजह से कि अभी हमर एरिया में राहेल के खेती नहीं होथे एकर वजह से। लेकिन होना चाहिए ना। आप मन एग्री करथो कि नहीं करो, कमेंट में बताना, ठीक है। घाम करे, आज पानी नहीं गिरत, नहीं त ना रोज बदली बदली कर रहे थे। तो भूरी मैं जा, हाँ? ए मन देहू खेत बोही का हो, मत आए देला। ते छोट कन वाला ला। तै कदी बजा देथस का हो? अरे यार, ये गाड़ी वाला ना, पूरा ठीक कर देथे। का हो? अरे टूरा। भाई, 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 गिर जावे टूरा, तो देख गिर गए। मार दादी। ताने दौड़ाती से, देख रहा हूँ, फालूदा बना दी इज्जत के। देख दही, वीडियो बना दी से तो। मैं तो कैमरा बंद करके भागा था, अपन मोबाइल के चालू करे तेला। देख नहीं, चलो गा, कपड़ा निकालेंगे, कपड़ा सुखा रहा है बहुत सारा। पूरा डरा घर का के रख दे रही मोरे टूरा मन हा। पूरा गाड़ी ला मोरे ऊपर चढ़ा रही, मैं कैमरा बंद करके भागा था संगवारी हो, तब मोर जी डर के मारे ना एकदम ना हार्ट बीट बढ़ गए, भूरी रे, का बताऊं मैं। चलो बने रहो व्लॉग में कंटिन्यू में। हाँ? तो कोई नहीं, तब तो देखत नहीं, टीवी चालू है, पंखा चालू है, और सब कुछ चालू करके हमारे घर के आदमी मन दू झन नक्षत्र हेवय, दोनों के भागे हेवय, राहु केतु, टूरा मन हा। ठीक है संगवारी हो, अभी मोबाइल चार्जिंग कर देते, काबर की मोबाइल में मोर चार्जिंग नहीं। काय करे हो? ए हे, का दुख दिखा संगवारी हो, का इल्ली गिरी कर, ए दे, ए देखो का, ए धान ला ना बीजहा बा ना तोपे हेवे ला, वो जरी के लिए। हाँ ना भूरी? बर्तन में जाए वाली है, दाल बना रहा होता है, दाल वो पिसाए थे क्या? दाल ना, हाँ? दाल बनाएंगे, भात बनाएंगे, साग बनाएंगे। कतड़ी में ही हो बनाओ, अम्मा बना। कतड़ी में ही? हाँ। संगवारी हो, का बनत हे? आलू के भुंजिया। अउ बताओ का, अउ मछली भी बने हे संगवारी हो। मैं खाना नहीं, रात होने वाला है, रात हो चुके है। एक कोती बनात हे अम्मा हा सब्जी, और बाहर हमन के घर के बाहर एक खिड़की है किचन के, एती बे है किचन। वीडियो कैसे लगी संगवारी हो, कमेंट में बताना। आज की वीडियो यहीं तक, मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में नए वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी।